So hello guys, welcome back to my second channel Jagannath blogs में राहुल मन के फिर से स्वागत है। और मैं यहाँ अपन हमने के 22 नंबर में और हमने एक जगह में जाते हैं। फिलहाल अखन नहीं पहुँची और थोड़ा दूर है, जाते हैं। So guys, finally अखन हमने निकल गए और जाते हैं और थोड़ा दूर है, पहुँचने वाला है। और वीडियो में बने रहा, स्किप नहीं करना, बहुत ही इंटरेस्टिंग और मजेदार वीडियो होने वाला है आज के। तो वीडियो के स्किप नहीं करके लास्ट तक ले बोल के आशा करीला। चलो तो वीडियो के यहीं से शुरू करबे। Hello guys, finally हमने कौन जगह में पहुंच वाले और राउर मन के थोड़ा नजारा देखे ले चाहो ना। ज्यादा लगे के बतक परबा होले बतक ले कमेंट में बताबा जरूर। और मैं और पीछे बटे बहुत सारा बाइक मन देखाते और हमने कर ये दिया है चर्च ब्लेसिंग। मरिया बस्ती में हमने कर चर्च ब्लेसिंग है। राउर मन के यही जगह के मैं देखे के लिए चाहता रहो जहाँ चर्च ब्लेसिंग है वहाँ हम पहुँच पा और एखन जाते हो। जस्ट फिलहाल हमने पहुँची और राउर मन के थोड़ा न्यू चर्च के कहाँ व्यू के देखे के लिए चाहो ना। राउर मन वीडियो में बने रहबा और लास्ट तक ले एंजॉय करते रहबा बोल के आशा करेला। तो चला वीडियो के हमने यहाँ से और शुरू करबे। 6.5 hours later. दो तीन जन मन मोर भाई है और हमने के गांव के छोकरा माने हैं, बहुत ही अच्छा लगते है, बहुत ही भीड़ है और हमने जगह तो बहुत ही एकदम माने शानदार है, बहुत ही बड़ा है। और हमनी के एटो जेटो इलाका में जो गिरजाघर पाइन है, हमनी के जो गिरजाघर आशीष होत है, जो सबसे ज़्यादा और सुंदर गिरजाघर पाइन है बोल के मोर दिए से मैं बोलत है। तो बहुत ही अच्छा लगे थे गिरजाघर के देख के। तो राउर मन कमेंट करके बताबो ये कैसन वीडियो के कैसन गिरजाघर लगा थे, कमेंट करके जरूर बताबो बोल के। फाइनली राउर मन पीछे बाटे देखे परबा हमनी के खाना पीना चलते हैं, आदमी मन खाना लेते हैं और ये बटे हैं हमनी के आदमी मन खाना खाते हैं फील्ड में। बहुत ही बड़ा जगह है और आदमी मन खाना खाते हैं, फिर इधर इधर में भी लेते हैं खाना। सो हेलो गाइस, finally हमनी के अरुणाचल के दुईटे छुकड़ी मन के पायजामा बहुत ही सुंदर लागत है देखलन बरदुमसा के। और हमनी के खाना सामने हैं मरिया बस्ती जेटू रहा हमनी के चर्च ब्लेसिंग मरिया बस्ती में रुपाई दुमदुमा रुपाई में। और तो राउरमान हमने कर दादा पीछे बटे है और दादा कर भी एक तो चैनल है यूट्यूब में, दादा कर चैनल तो दादा नीचे बता दे हमने कर दर्शक मन का। और अच्छा है तो एडमन पाध्याय एडमन पाध्याय ब्लॉग है, एक ऑफिशियल है। तो साथी सब और क्रिश्चियन संगीला बाबा तो सब सब्सक्राइब लाइक कर देवा मौके थोड़ा आगे लेवा बोल के आशा है। तो दर्शक मन सुन ले हमने कर दादा जॉन बोला थे उकर भी एक यूट्यूब में चैनल आया एडमन पाध्याय बोल के। और राहुल मन मैं डिस्क्रिप्शन में ओकर लिंक के दे देबो, ओकर सर्च करबा और जरूर ओकर चैनल के लाइक करबा, कमेंट करबा। और मैं आशा करो ना ओकर चैनल के तनी अच्छा पाबा भाल पाबा बोल के और लाइक कमेंट अच्छा से करबा बोल के आशा करते। और साथ ही साथ अगर मोर चैनल में न्यू आ तो मोर चैनल के भी सपोर्ट करबा और लाइक कमेंट करबा, कमेंट करके जरूर बताबा, घंटी बटन ला दबाए नहीं बोलाबा हो। तो इतना बोल के वीडियो के मैं यहाँ से कंटिन्यू करते राउर मन वीडियो में बने रहबा लास्ट तक और वीडियो को मजा लेते रहबा बोल के आशा करता। तो चला वीडियो के कंटिन्यू। हेलो गाइस, finally एखन निकले के ही और जबो एखन बहुत देर हो गए और मोके एखन बहुत दूर जाए का है, अरुणाचल प्रदेश जाए का है। तो एखन जो प्रोग्राम में आए रहो, प्रोग्राम ख़त्म होले, उतना भी ख़त्म नहीं है, चलते है प्रोग्राम ख़त्म नहीं है। तो मोके बहुत दूर जाएगा तो फिर मैं यहाँ से निकल गया जाते हैं एखन पैदले मोर संगे लगो रहे मोके स्कूटी में छोड़ी रखी। तो वीडियो अगर मजा लगी तो लाइक कमेंट सब्सक्राइब करबा और अगर मोर चैनल में न्यू आता प्लीज़ कमेंट करके नहीं बोलाबा और सब्सक्राइब करके नहीं बोलाबा। और मोर चैनल में न्यू आता प्लीज़ मोर चैनल के सब्सक्राइब करबा बोल के मैं आशा करेला। और वीडियो के अगर अच्छा लगी तो कमेंट में जरूर बताबा बोल के आशा करना। तो बोलिएगा मैं इतना बोल के अंत कर सम्मान के जोहार एंड जय आदिवासी।